आज हे कमरछठ, अउ ये हरे मउहा के पतरी, ये हरे पसहर के चाउर, अउ ये हरे मउहा के डारा। अब एकर से हमन ह एला निकालबो, अउ एला थारी में नइ खाए, एला पतरी में ही खाथे, अउ भी मउहा के पतरी में। अउ चम्मच भी नइ यूज़ करे, ओकर जगह ए मउहा के डारा ला इस्तेमाल करथे। त चलो हमन ह भात ला निकालथन, पसहर चाउर ला। त हमन निकाल ले हन, हमन भाजी ला निकालबो। त ए भाजी ला हमन अंग्रेजी मिर्चा के फोरन देके बनाए हन। एमे डारे हन मुनगा भाजी, अमारी भाजी, कोहड़ा भाजी, चेज भाजी, कांदा भाजी, ऐसे प्रकार के छह प्रकार के भाजी डारे हन अउ बिना तेल अउ नमक के बनाए हन एला। त अब हमन भाजी ला निकालथन। एमे भी चम्मच के इस्तेमाल नइ करे। ए हमर भाजी ए, एला इसने ही बिना नमक के खाए बनाथे। बाकी आजकल स्वाद बर डाल भी लेथे उपास वाले नमक ला। एकर बाद एमे हमन लेबो थोड़ा से दही। ये दही जो रहिथे भैंस के रहिथे, गाय के दूध दही कुछ भी चीज एमे इस्तेमाल नइ करे। अउ ए हरे अंग्रेजी मिर्चा, त एला हमन तोड़ लेथन। ये दे काला रंग के रहिथे एहा, ये देखो, ये देखो ऐसे रहिथे एहा। एकर पत्ती मन भी ऐसे काला रंग के रहिथे अउ नीला रंग के फूल फूलथे एमे। त इही मिर्चा ला इस्तेमाल करथे एमे। ये हरे अंग्रेजी मिर्चा, एला अंग्रेजी मिर्चा किथे, काला रंग के रहिथे ऐसे ही। ये देखो, त ए हमर कमरछठ के प्रसाद। एला सब कोई खाथे, जेमन उपास रहिथे ते भी खाथे, अउ प्रसाद के रूप में बाकी मन भी खाथे, अउ जीव जंतु मन ला भी दे जाथे। त ऐसे ही हमर छत्तीसगढ़ में कमरछठ के तिहार मनाए जाथे, अउ ए ह संतान के लंबी आयु के लिए रखे जाने वाला व्रत हरे। त धन्यवाद आप मन के मोर वीडियो देखे बर।